कब मिलोगे जब लाश होगी कफन में। दाता तेरा दरबार है बड़ा रहमत का खजाना, बड़ी दूर से चूमने आता है जमाना। ट्राई करें कदम बढ़ाएं 20 रुपया गिलास से, 20 रुपया गिलास से। ट्राई करें कदम बढ़ाएं 20 रुपया गिलास से। नूरानी नूर है हर बला दूर है। माशाल्लाह ये बकरो ॾिसो VVIP है यार। ये कौन सी नस्ल का है दोस्त? गुलाबी। कितने मांग रहे हैं इनके तकरीबन? 1 लाख। वो कुछ हो सकता है ऊपर नीचे? कितनी आखिरी कितने? 85 में जी, 80-85 80-85 में ना। ज़बरदस्त साईं गुलाबी बकरो आहे, हिन जी 85,000 क़ीमत। हीअ रश केतिरी आहे, कंहिंखे वठणियूं आहिनि, कंहिंखे ॾियणियूं आहिनि। जेतिरा वापारी आहिनि उन खां वधीक ग्राहक आहिनि माल जे वठण जे लाइ। तमामु घणी रश आहे। अॼु आचर जो ॾींहुं आहे। लालू खेत 10 नंबर ते तव्हां रश ॾिसी करे अंदाज़ो लॻाए सघो था।